मन बुडाव। वा, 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 वा। अरे वाया रोपतो छेनी, रेडीमेड लाव। हा। ई अवदसा दबारे, ई अवदसा दबारे। गणेश, शिकलिदे शाळा याडी बापेन बुडाव। जरूर। वाया रोपतो छेनी, रेडीमेड लाव। तार मुंडेतीच क बापू। रेडीमेड म्हणजे काय? रेडीमेड। म्हणजे मंडप छेनी, हा, हा। पंगत छेनी, हा, डीजे छेनी। डीजे छेनी, दारू छेनी। हळदी छेनी, हा, फटेकडा हमारे छेनी। गौरव कुमारोच। हा, हा। हा, कोनी खाय? माल छेनी। कोनी का? तोर सारू? हा। हा। Readymade. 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 हा, रेडीमेड लाव। अवदसा दबारे। शे आहे तो, शे आहे तो। म्हणजे काय? हा। अवदसा दबारे। ही जगेम चालू छ कोनी? छ, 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 छ। छेनी? छ, चालू छ। आता ती कोनी? हाजी काय? गण्या। हो। नानक्या सो छोरा उतो खाय लागो राजा। नानक्या सो छोरा उतो खाय लागो राजा। तने कोनी दिटे वो नूर दादी दादा। ए भिया। येन काहीतरी सुतारे, येन काहीतरी सुतारे। काई को? नानक्या सो छोरा उतो खाय लागो राधा। जरूर। कनाई कोनी दिटे वो उंदूर दादी दादा। उंदूर दादी दादा। हावा। येन काहीतरी सुचारे। जरूर। मार पोतो छ 4 वर्षेरो। हाव नी। ए याडी। हो। आई। हा। मन काई का तू मीठ पुडी नम काई तू? नखराळी। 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 हे भजन बोलू तू, म लोकून सावधान करू, तू नखराळी खाई तो मारो बेटा। ए नखराळा। मोबाईल लेला। हावा। छोरा।